हमरा सास के 3 गो बेटा तीनों करे घटना अरे का कहे शादी कोरोना सारा महत जोरता नी हम काहे इज्जत डुबाव दरुआतना हमरा सास के 3 गो बेटा तीनों करे घटना एगो ओठ छटना एगो गाल कटना एगो लड़की लेके घूमे तीनों रात पटना अरे का कहे बड़ी लफुआ बा सास के 3 गो बेटा जब से भाईल बियाह चाकर भाईल कमर लागत के मरद बड़ा दू नंबर काहे बेबी काहे भाव कतरू हत का करे जब से भाईल बियाह चाकर भाईल कमर लागत के मरद बड़ा दू नंबर हमारा सास के 3 गो बेटी तीनों होई भतर कटनी के बड़ा सताबे हमके भसुरा रोआबे हमके होला रोज बड़ी खटनी अरे का कही हमारा सास के 3 गो बेटी तीनों होई भतर कटनी बड़की खाले चटनी मछली गइल भटनी छोटा की के दिल टूटल फेविकोल से सटनी चुप रह सास के 3 गो बेटा हमर साली हई सब बाजार हमर नहीं हर के इज्जत न करबे हां का हो और कुछ ना बोलू का बोली हमर साली हई सब बाजार हमरा नहीं हर के इज्जत न करबे हां हमरा सास के 3 गो बेटा करे खंड भारी कहता रे अमृत ना लगावा तू पीड़ित जाना तारे मनु धीरज तिवारी का हो का? बोला हमरा सास के 3 गो बेटा करे खंड भारी एगो बेचा साड़ी एगो हकबारी एगो सरफराज के बल्लभ के बेमारी